सर्टिफिकेट। मेला तो नहीं हे लगत हे का। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो कैसे हो आप मन? आशा करत हव आप सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। स्वागत हे मोर चैनल सुकन्या सीजी व्लॉग मा, नया व्लॉग मा आप मन के स्वागत हे, है ना। आज स्पेशल चीज हरे, का हरे बता, तो बने रहो व्लॉग में कंटिन्यू, जल्दी बतात हव। मतलब देर रुको जरा, सबर करो। बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ। तो संगवारी हो, स्पेशल चीज ये हरे कि मोर बहन हवर अपन कॉलेज में ले रहिस हवय पेंटिंग, है ना। तो पेंटिंग वाले मतलब कम जने मन ले रहिस हे तहो, तो वो हर फर्स्ट आइस हवय। ये सर्टिफिकेट और इनाम। तो संगवारी हो, ओला सर्टिफिकेट इनाम मिले हवय, तो मोला बहुत खुशी होत हे, है ना। और कुछ दिन पहले हो रहिस हवय ओमन के ये प्रतियोगिता हवय और आज इनाम मिलिस हे। तो संगवारी हो, काला काला अच्छा लगथे, इसे घर से कोई भी सदस्य मतलब कुछ अच्छा काम कर लेथे और ऐसे सर्टिफिकेट इनाम मिलथे, तो काला काला अच्छा लगथे, तो कमेंट में बता, बहुत अच्छा लगिस हे, है ना। और तो बने रहो व्लॉग में कंटिन्यू। ये तो पानी गिरत हे, सुबह से मौसम खराब हे, अभी शाम हो गए हे और गदगदा निकलत हे। हमर बिलार फूल मस्त खिले रहिसे, पानी में पूरा चुक चुक गए हे। कितना पानी गिरत हे, दिखत नहीं हे कैमरा में। देख सकत हव, पानी गिरत हे। बाहर पानी गिरत हे, अंदर मजा लेथन चीला के। ये देख, सब चीज डले हे, टमाटर, प्याज, धनिया, और मजा लेथन। तो सॉस के साथ चीला खाए मजा कुछ और हे। और पकोड़ा वकोड़ा नहीं बना हे, चीला ही बनाथे, तो बहुत मजा आथे सॉस के साथ खाए में, है ना। काला काला अच्छा लगथे, बताहा। त संगवारी हो, काखर काखर घर साइड, है ना, या फिर गांव वगैरह में मौसम खराब हे, दिन भर झड़ी रहिस हे, आज दिन भर झड़ी रहिस हे, और कौन कौन स्वेटर पहने हा सुबह से, तेला बताओ कमेंट में। मैं तो खैर दोपहर से पहने हूँ। वाह, क्या सीन है। तो ठंडा ही बहुत लगत हे, झड़ी करे हे त, है ना, कहाँ कहाँ गाँव झड़ी ते कमेंट में बताया संगवारी हो, समझ में हम लोग। और हाँ, आज मेला होने वाला है, सब मेला के ही पता नहीं का होथे तेन, का मेला होने वाला है, अगर होही तो देखाहूँ जरूर, बने रहिहू। मेला तो नहीं होए लगत हे, काबर कि पानी गिरत रहिस, एखर नाम से कीचड़ भी हो गए हे, है ना, सब तरफ, तो शायद लगही, नहीं लगे। तो हो सकत हे अगले मंगलवार के लगही, है ना। तो लगही तो दिखाहूँ, आज लगही तो आज देखे मिलही मेला वाला, और आज नहीं लगही तो अगले मंगलवार के अच्छा। देखे मिलही। का मेला वाला देखे में तो तुमन बने रहिहू। मैं मेला होही तेला बताए हँव, पर का के मेला होने वाला है एला नहीं बताए हँव, है ना। तो बने रहिहू, देखना है जीवन ला मेला, ठीक है। तो संगवारी हो, मौसम खराब के नाम से मेला तो नहीं होय, और जैसे कि आप लोग पता है कि कमल छाप जीते हैं, बहुत अच्छा बात है ना। कमल फूल खिल गए फिर से एक बार, और तो मेला तो नहीं होथे, जेन दिन होही तेन दिन के ब्लॉग बनाहूँ, और है ना, तो देखे मिलही आप मन ला, तो बने रहिहू। जेमन नवा हो तेमन सब्सक्राइब करहू, है ना संगवारी हो, और लाइक करहू और सपोर्ट करहू मोला, का कहिथे, नया नया ब्लॉगिंग उतना ज़्यादा नहीं आए, कुछ गलती होही तेला बताहू, सुधारे के कोशिश करहूँ। और ठंडी कैसने हे तेला बताहू तुँहर एती, है ना। तो वीडियो ला यहीं तक रखथों, छोटे मोटे रहिस हवय, है ना। सब्सक्राइब, लाइक, शेयर, कमेंट सब करहू। और सपोर्ट करो ज़्यादा से ज़्यादा। तो बहुत जल्द मिलबो नवा वीडियो में, तभी के लिए ना, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।